से हज़रत हलीमा जा वजानी जिगरा कई अपारत तंहिंखे हज़रत आमिनता सुभान अल्लाह हीअ मासूम मुंहिंजो तुंहिंजो महबूबा ऐ वालिद म्या ओ जंहिंजो अॻे वियोला लॾे लोगम जा हाणे म्यान गे बान नबी करीम जो अगोली कीअं गुज़ारींदुसि गुरबत जा ॾींहड़ा से पिरन खां सेवा तूं उतर जलयो लोक जा सावण सियारा सांड जे सिपरीअ खे साह में अकेलो न छॾजा दुश्मन घणा ओ दिल बर जा वेरीअ वाट मथां हीअं चई हो त चहाड़ियो इमारते हज़रत हलीमा ओ हो त विहारियो हंज में अला मोहब्बत मझारा विहारो हंज में अला मोहब्बत मझारा हो त विहारो हंज में अला मोहब्बत मझारा ए तफरीअ म्या मार मुँह क्यों अला संदुस काबे जी तरफा पो वठी वाट हलियो बुराक जे मिसला सबब सुआ सैयद जी भले जी बरकतां
अग में वाडो बराहण ताकत तमाम दुश्मनन अची वाटूं झलियूं राह झली बीठा ईंदो इन वाट खां मुंहिंजो सोहिणो सरदार आहे कि जो मज़बूत तन खे अरह जो होशियार आहे घेरे विया घोट खे काफ़िर कमीना है घणीअ गूंदर गम में पई हज़रत हलीमा हज़रत हलीमा गूंदर गम में हज़रत हलीमा खुदा दे गुरिया गोट दुआ तॾहिं अखियों रबी खोलियूं कर नेण कटोराए ओ मथे निहारे ए तरफ आसमाना मालिक सदा मदद में हामी तू हमरा अजी अजुबी ओचती पई परे खां थी पैदा सा नाज़िल थी नसारन ते उत आतिश जाए आड़ा सड़ी से खाक थिया काफिर कमीना पंजाम्या ढपुण में ही पेरियों मौजज़ो पेरियों मौजज़ो सलामत आया
जीवो घर लॻो साथ सलामत आया जे घर लथा घर सजो रोशन थियो बरसर बहारा मुश्क खतोरे वासिया हण हैवाना आयो जानिब जूअ में अहमद अमीना सोन पाए वॾो कयो हज़रत हलीमा जॾहिं हो त हलण लॻा मुंहिंजा पेरे पुछाए बीबी कना हिक ॾींहुं हिक दफ़ा ओ पुछाऊं बीबी खां अहिड़ो हिक दफ़ा पुछाऊं बीबी खां ओ अहिड़ो हिक दफ़ा ॾिसां थो कोन को ओ वयो तंज शरीक मुंहिंजो ऐं जो आहे विया तॾहिं बदियत अदब सां ॾिनो बीबीअ जवाबा या सरदार जहान जाए आलम इमामा बायवा जो वियो आहे बकरन चारण लाइ वियो आहे जंग में पर पारीन सां तॾहिं मुर्की मुरसल मीर चयो मुंहिंजे मिठे मोहम्मदा अमा मोकल ॾे मूंखे
आऊं गॾिजी साण वञायो गॾिजी रांदि करियूं भाकुर पाए तॾहिं हज़रत हलीमा हीला क्या के विहण जा वस वॾा अबा बगड़ सुझे थो पर में ताल जानवरा पर राज़ता मुझो सुनो सरदार राजत सरदारा लखो नाराज में सुहिणो सरदारा कला मोगलाए अलिया मुझ पिरिया प्यारा लड़ात में अगन नूरानी नजर आए अजी हैवान गड्या महदा महबूबा से कदम चुमन कामिल जा करे सजदाए वण सिण वासिया वादियों उतवलन वेस कयाए कराली कोड मां कन बादल बहाराए चिटो आवाज तह में अरहबर रसूल आए अखर कुलन जे विच ते लिखिया कल में जाए अल्लाह आए हिकड़ो बि मोहम्मद रसूलुल्लाह सो न छॾींदो कॾहिं कंदो शफ़ायत बेज पज़ीर पांदी चवे मुंहिंजा नेण ठरन नाराए अगलायूं आरी सर जूं ढोला ढके जा चओ सलवातूं सलाम हज़रत नबी करीम दे अलाहुम सल्लि व सल्लम जे लखे किरोड़े फज़मा ओय मदिया म्या उम्मती मोहम्मद मीर जाना ओ पढ़न कलमो करीमा।